Hello, hey Julie, ಈಗ प्रेजेंट तो जो। हाँ, इतो जो again खाली हैंड में विजीरी। My jolly daughter. A भाई, मुंहिंजे वटि फुल छॾी वियो। ए, मुंहिंजो तोहफ़ो केॾां वियो? आंहिंजो तोहफ़ो आउं ॾी वियो। तुंहिंजी अमानत आहे न, मुंहिंजे वटि रहंदे। ऐं पाकिस्तानी आहे, गिनी गिनी ॾिया सॾे। Very, yes madam. Sir, दे। Very good, very good. Daddy, आज पेपर में के गिफ्ट देना। हाँ बेटा, आज आओ पर तोखे गिफ्ट ॾिनो बेटा। अहिड़ी गिफ्ट जी धीउ जे मथे होए तो मां जी शान चवाए थी अने भेण जे मथे होए तो भाउ जी शान चवाए थी। गिन बेटा, गिन ये गिफ्ट। ही वो गिफ्ट आहे बेटा जिनके फैशन जी आंधी ऐं जे मथे से उतारी ने नीचे भॻाए ॾिनी आहे। ऐं कहिड़ा माउ पीउ आहियो के धीअ जा दुपट्टा उतरी विया तो ऊंचो सर रखी ने खिलो था। आई खे तो मरी वियो खपे, मरी वियो खपे। लाज शर्म तो जो फरमायो, जीवन जो अजवारो। फैशन गुनाह जो ढगलो मूरत, दोज़ख जो तकवारो। जन्नत कदम में तो जे केरी, तो जी शान निराली। पगला तो जी शान निराली। शर्म हया जा मालिक कोई, गैरत किडा छुपानी। भेड़ नचे में साला एक लव का लफड़ा भी कमाल लफड़ा है यार। लव के लफड़े के अंदर लाली लाओ, पाउडर लाओ, ये लाओ, वो लाओ, मानस लाओ लाओने में बेवड़ा वल जाता है। पर एक बात है कि अल्लाह मियाँ ने औरत के प्यार में ऐसी मिठास रखी है, ऐसी मिठास रखी है कि जरा मुस्कुरावे ने तो 80 वर्ष का डोसा वाका वलेला हो ने सीधा उन्हें हंसने मनता ही हे। ऐसी मिठास रखी है। आओ, आओ मेरे जीव की जोखम को है तेरे जीवड़े को। हटो हटो मैम, तुम हमसे बात नहीं करो। देख ऐसे ठेला मड़ा के बात करेंगे ना अपने को नहीं पोसाता। तेरे को बता दिया मैंने, तेरे को इतने ढिसड़े करने के बाद भी हमारे को वैल्यू नहीं। अरे गांव की औरता को देख, गांव की औरता को जरा धनी उसकी खिदमत करता है तो माखन लगाने से न्यूरिया नहीं होता। नहीं एक तू है, माखन तो माखन, तेल का टीपा भी नहीं नाकती होती। ओ मैन, तुम जानता हम तुम्हारे बगैर नहीं रह सकता। हम तुमसे इतनी बार बोला तुम जब भी जाओ जल्दी वापस आओ, मगर तुम क्या करे, अपना कुछ फेसकट ही ऐसा है। जैसी तेरी चीज देखने लेने था मैं गोली बाजार में घुसा, ऐसी छोकरियां मेरे वहां से पड़ गया। ऐसा? हाँ, अरे हाँ, फेस है मेरा फेस थोड़ा सा शाहरुख खान की साइड मारता है, पर लड़के लोग देखता हमारे वहां से पड़ जाता। तो मैं तुम बोरी बाजार नहीं जाया करो। तुम गोदी बाजार का बात करता, हम जोड़िया बाजार में जाता, वहां भी हमारे साथ ही चालू होता है। इस वास्ते तो हम तेरे को कहता है कि जल्दी से बाजे वगाड़ना, कोई वायरी छोकरी मेरे साथ भटका गई ना तो मेरा अपहरण करके ले जाएगी, तो रणवीर रह जाएगी। ओ मैन, हम तो तुमसे शादी करना मांगता, ये मसला क्या है? बट हमारा ब्रदर वो नहीं मानता। अरे तेरा ब्रदर तो क्या बदर मानेगा, समझा? ढांचे में ऐसा खेचाण है, ऐसा खेचाण है कि देखने तेरा ब्रदर तो क्या तेरा मदर भी शादी के वास्ते तैयार हो जाएगा। What? हमारा मदर? हमारा मतलब है कि तुम्हारा माँ जो है तुम्हारा शादी हमारे साथ करने के वास्ते तैयार हो जाएगा। ओह मेरा ये वो कैसा आता? You mean गंध? गंध गंध आज हम चना तो नहीं खाया। गंध, हाँ यस यस, याद आया, याद आया, याद आया। अरे तेरी चीजें लेने सारों में गया था ना वहाँ गोरी बाजार में, तो चूल्हे में तपीला छोड़ के गया था मैं। हाँ, चूल्हे में तपीला छोड़ के गया था, जल गया, नीचे से तला जल के मेरे जैसा हो गया होगा। ओह my God, इधर दो। जल्दी जल्दी जल्दी, ये क्या हो गया? गाल सुने करना, मैं तेरी बायड़ी नहीं ये करता मेरे को। शराब इंसान से बात कर, मेरे से बात ना कर। गाल सुन, ये सल्लू ने रोजी कितनी है? सल्लू ने रोजी वो माली बाबा की छोकरी फतू है ना, हाँ, उसकी शादी आज दुल्हन देखने की है। दुल्हन नारायण भी है, पर कितने भी आए? पांजे सर्वेंट क्वार्टर में। अच्छा सर्वेंट क्वार्टर में जडे जो रात से स्पीकर वगैरह आए। आई सी आई सी तपेले में घी नहीं वो रख के आया हूँ, तपेले में घी रख के आया हूँ। तपेला तपेला जाता हूँ ना, win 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 क्या करता है यार। तपेलो किधर रखी हुई है? कहाँ से आओ तपेला याद आएगा तुम्हारे को। Win win. जब तुमको देगड़ा मिल गया तो तपेले को कहाँ देखोगे तुम? देगड़ो नहीं आऊँ, this is the चमचो। हाँ चमचा बराबर है, ये चमचा है। एक दिन डब्बे में फंस गया था, डब्बे में फंस गया था, बड़ी मुश्किल से निकला इसको। मेरे करियो पता था तो थप्पड़ मारूंगा मैं। माशाल्लाह ना खिल तो माशाल्लाह खिले तो लगे तो जाने को सिंगाड़ो छिली हुई है। इंसान का बच्चा बदतमीज। इंसान का बच्चा। विली अल्लाह विली मां दुल्हन आ रही है चू। कोरोना रे चू दुल्हन। अरे पागल थी मैं, मुझे तो दिल चाहे तो गांव तो दुल्हन के रूप में नारा तो के तो बस सजो ईद गाल जी पी रहे। अरे पागल नार तो खरी मौसम ही नजारा तो के नारी ने खबर है कुरा बता ना। हां जीवन में बहार आए, जीवन में कुमार आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। जीवन में बहार आए, जीवन में कुमार आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। जीवन में बहार आए, जीवन में कुमार आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। जीवन के चमन में तू जीवन बहार आए, जीवन को प्यार आए। धड़कन धड़कन मस्ती आए, प्यार करन की मौसम आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। जीवन में बहार आए, जीवन में कुमार आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। प्यार की पतंग प्यार की शान आए, मन की मिठास आए। मौसम पर जवान आए, जीवन में कुमार आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। जीवन में बहार आए, जीवन में कुमार आए, ना जा ना जा ना जा दिल से दिल मिलाए जा। दिल से दिल मिलाए जा। जा। छो थियो रोज़ी? गुरो थियो सल्लू? गुरो थियो? अरे तू तो खरी गुरो थियो। मुंहिंजी जीभ न उपड़ी रही। रोज़ी तू चुई रे। हिकिड़ो थियो विली, पा लुटाए विया, पा लुटाए विया। यार की तू तो खरी थियो गुरो। गुरो? पा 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 गुरो थियो। पा पा सेल वीक थी विया गुरो। Daddy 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 गुरो हाणो भी थी। अगली प्रॉब्लम थी पुछन तो daddy daddy agreement थियो गुरो मुखे बता तो खरी गुरो थियो। पांजा डैडी हां ने सुल्लू जी मम्मी हां पोइ 12 विया हुआ ने हां तो उन्हीं जो एक्सीडेंट थी वियो। एक्सीडेंट असांखे परे वर जो खबर पई आहे। मम्मी लोग आई किथे? उन्हीं के हॉस्पिटल गिनी हुई आई। हॉस्पिटल गिनी हुई। हेलो Roy daddy आई तो पहली दफा आ रही है गुरो। मम्मी ना सल्लू तो बता रही कि आई जो एक्सीडेंट थी वियो है। एक्सीडेंट? यस हिंजो आई जो असा जो एक्सीडेंट। हां तो गुरो थियो। हाँ बेटा आज अप्रैल की तारीख आई? अप्रैल की 1 अप्रैल। 1 अप्रैल 1 अप्रैल। असा तो आए के अप्रैल फूल बनाया हुआ। काइल माण्हू तो जी हरकत थी मुझे पेट जा झिमड़ा मरी विया। केड़ी मजा ए क्या करी विया हुआ? चिल्लू किचू किचू काठियावाड़ी राज कपूर। ओ मम्मी करीने रोण मंडी। चिल्लू पण बेड़ो अप्रैल फूल बनी वियो। जिन्होंने अहिड़ी ॻाल्हि करे तो मुझे लूना बनू। टेलीफोन 1 मिनट। असांजो टेलीफोन आहे। आहे जो तो आहे ना असांजे घर तो अहिड़ो आहे जॾहिं से तूं उपाड़ो ना तो वॻनू थी रहे थो। पागल telephone. Hello hello 53077। Yes मैं सिविल अस्पताल से बात कर रहा हूँ। सिविल अस्पताल? मिस्टर सुलेमान का एक्सीडेंट हो गया। एक्सीडेंट? जी। 1 minute bro. अप्रैल फूल आए, अप्रैल फूल, अप्रैल फूल। पूरो चोई तो अप्रैल फूल चोई तो सुलेमान जो एक्सीडेंट थी। ए मम्मी मैं कह दिया हाँ बेवकूफ बनाया तो। टेलीफोन तो अहिड़ो जुटी वियो ॼण कबड्डी रमी वियो आहे। हेलो हेलो 53077। जी हाँ मैं सिविल अस्पताल से डॉक्टर इमरान बात कर रहा हूँ। तो मैं क्या करूँ? मिस्टर सुलेमान का एक्सीडेंट हो गया। बहुत अफसोस हुआ भाई। एक काम करो, सुलेमान का नंबर चेंज हो गया है। लेकिन उनकी जेब से तो ये नंबर बरामद हुआ है। नए नंबर चेंज हो गया, नए नंबर पर रिंग करो। बताए। 1 2 3 1 2 3 सुनिया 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 सुनिया। ए किते जो नंबर किते नंबर है? हाँ केएमसी जो नंबर। केएमसी वारा कचरो न था उपाड़न तो फोन करो उपाड़न। सही गाल है। Good jolly boy jolly boy. हिदायत बोले चावल तोड़ी भी जा। तुरंत ये रमजू। सेठानी माँ माली बाबा की फतू भाग गई। है? फतू भागी भी? हाँ माली बाबा की इज्जत धूल में मिल गई। पर उनकी तो आज बारात अचन जी हुई। बारात आओ ने पाछी चली गई। बारात अची ने पाछी हली हुई। मुझे कतू हली हुई। सदा सबन ना बोलन जहिड़ो बोली आहिनि सेठानी। मुझे कतू हली हुई सेठानी, मुझे कतू हली हुई सेठानी। अरे माली बाबा हाँ जी थी हली हुई है कि दौलत न हली हुई कि जिन जी इज्जत खत्म थी हुई। हाँ मुझे खट्टू हली हुई, मुझे खट्टू हली हुई। जी गरीब जी अने दौलत दौलतमंद जी इज्जत होई थी सेठ। दौलत हली हुई ने तो दौलतमंद मरी विने तो ने इज्जत हली विने तो गरीब मरी विने तो। अज मुंहिंजी धीउ ना पर मुंहिंजी इज्जत हली हुई आहे। आउं भल दुनिया खे कहिड़ो मुंहुं बताईंदसि, आउं भल दुनिया खे कहिड़ो मुंहुं बताईंदसि। उभारियो बाबा, आंटी बाबा जी दी। रोजी। रे रोजी, तू बोलने को नहीं नहीं। आंटी बाबा जी दी बगी ना हुई, बल्कि पण सुन लो उनके बरकी ने स्टोर में बंद करी ॾिनी आहे। आई अजी पण नहीं समझिया, आज अप्रैल फूल आहे ने, एतरे आऊं तो बाबा से मजाक करूं। अप्रैल फूल है तो वो मजाक करूं मैं। मॉडर्न सोसाइटी जा मजाक करण जो कहिड़ी रीत आहे, जिनमें गरीब के गरीब जी इज्जत जी रमत रमाए थी। मॉडर्न सोसाइटी जा कहिड़ा रिवाज आहिनि जिनमें इंसान जी ख़ुशी लाइ इंसान खे खिलौनो बनाइण में अचे थो, ऐं केतिरो ख़ुशी मिली हुई पर मुंहिंजी इज़त हली हुई, ही मूंखे केरु वठी ॾियराईंदो। मुंहिंजी धीउ, मुंहिंजे धीउ जे जीवन में जो कारो दाग़ लॻियो आहे, ही कहिड़ी रीति धोआईंदो, कहिड़ी रीति धोआईंदो, कहिड़ी रीति धोआईंदो। इनके माफ करी दियो बाबा, इनकी भूल लाई आऊं माफी मंगा थी। माफी मगन जे बदले हेड़े रिवाजे के छड़ी दे बेटी, जिनमें पुत्र पेजी ने धी मां जी मजा करनी होय, ही रिवाज करे तोखे पण नुकसान पुगाई सकन था बेटी, तोजे घर में पण आग लगाई सकन था, तोजे घर में पण आग लगाई सकन था बेटी, तोजे घर में पण आग लगाई सकन था बेटा। आदम की औलाद अंतो सुख दुख जा संगाती, दुखियारे की करना नफरत बन तू दुख में साथी। धन दौलत ई महल बगीचा पल वो पल में पानी, पगला पल वो पल में पानी। शर्म हया जा मालिक तो भी गैरत किदा छुपानी, भेड़ चेने भाखिले, भेड़ चेने भाखिले केड़ी तो। आज happy new year आहे ने, चूली खे मोकिलियो तो गिनीअ टिकटूं विनी ने होटल जी बुकिंग कराए ने ना आयो, ख़बर ना केतिरो पूरो थी वियो आहे, कोई घर में नथो। केरु आहे? अंदरि अची वियो। Happy new year brother. हाणे आहे happy new year. Hotel जी बुकिंग लाइ बि हिकिड़ो थियो। नहीं, चुनी विन। अने नंढी सी होटल जी बुकिंग कराइण लाइ एॾो कहिड़ो इसराए थी, ना ॾिनी हो तो ना ॾे। अरे यार राड़ा राड़ी मां कर बुकिंग थी वई आहे, मान मान 4 सीटूं मिली आहिनि 20 लग्ज़री जी। हैं? 4 सीटूं। सीटूं केॾा आहिनि? इन जे वटि आहे टिकट। टिकट ॾे, टिकट ॾे। नथो अचो आविन। Happy new year. अच्छा बापा happy new year. खुशी में। Happy new year. ना ना happy new year. हाँ तो ककड़ो वांदरो मिली रे मन लाइ। हैं? Happy new year. हाँ। हाँ। थोड़ा हाथ में खड्डो करनी को। ठीक हो? टिकट आई। हाँ। ये तो चारे भेड़ियों हैं, चारे चार भेड़ियों हैं। चारे ना आए बोई विंजा, असा तो 12 निकलू नहीं। 12 नहीं विना? आज जाऊं बिल्कुल 12 नहीं विना। ठीक है। बिल्कुल 12 नहीं निकला। तो 12 नहीं विना? इल्ले 12 नहीं विना कि केएमसी वाला कुत्ता पकड़ी दिया बस। तो केएमसी वाले के चुई दी के मैं पला हुआ हूँ। तूने रोजी लगनियो ने इग्नो गड्डी की चाबी। रोजी के तो जी भेड़ के मोकल अंदर मेकअप करी रही है इतनी देर से। असा मर्द के मेकअप की जरूरत नहीं, इन्हें कितनी मेकअप की जरूरत हुई थी। ब्रो ये पोछा लगानी, ये कर लो, ये कर। मर्द ला करीने कोई जरूरत नहीं। ब्रो हकड़ो रुपया वारो ब्लेड गिनो, पहला मारा चुन, दूसरा मारा चिन, फिर चन चुन चन चुन चिन चुन। मिके तो रेजर की भी जरूरत नहीं पेनी। तो पेंसिल छीलन के कटर में मुंह गुरु गुरु गुरु। तू ता रेग माल मारे था थोड़ी दाढ़ी बनी मैंने। रोज़े ने तूं असां कमरे में कमान। तुंहिंजी भेण खे मोकल आहे, कलाक थी वई आहे। Hello come on come on. हला जॾहिं तुंहिंजी इज़त न आहे त आकुड़े लाइ करे। तूं कोई छोकिरी गिरी जो हिते हथ विझी ने हले। हिते हथ न आई न, तूं हिते कागड़ो वेरा कागड़ो। हल हल। तुंहिंजी भेण खे मोकल। अची हुई तूं बाबा भिट जी रीमा। मां बदल तैयार थींदी हुई। अकड़ी कलाक से बात नारी आया ना तू આવી જ नहीं है। अच्छा बाबा अच्छा है तो ज्ञान देनी बस ना तो। हाँ केरी लगाती बहुत सारी लगे थी। हलो हाणे मिनू न देरी थी रही है। सिल्लू आ तो की नारा थी जो के बोल। आ तो की नारा थी तुम्हें 12 महीने ला दिल्ली ज नहीं थी नो को मुंहिंजे मुंह ते लिखियलु आहे आज बारिश होएंगी। मुंह नारा थी 12 दिननि जो दिलि नथो थिए, तुंहिंजो मुंह नारी ने अंदरि रहण जो दिलि नथो थिए। हल हल ए हल अॻियां हल। हली रही आहियां। ही कराची आहे, हिते वाइड़ा घुमंदा, अॻियां हल। रुको मॉडर्न फैशन। वाह रे फैशन वाह, तूने भी इस घर के अंदर खूब रंग जमाया आएगा। बाप बीमार हो, लंगड़ा होने बिस्तर में पड़ रहा है, अने छोकरू को देखो 90 वर्ष की खुशियां मनाते आएंगे ये। अरे आई औलाद को देख के मुझे आज अपना काठियावाड़ याद आ गया। काठियावाड़ कहाँ अदब बाद अपने बाप के सामने उभा रहता वली वायड़ा, और कहाँ ये बाप के सामने ढींडे उलारता वीली वायड़ा। इंसान का बच्चा है कौन है, झटी ऐसे बधाए रहे खबर नहीं पड़ती है कि छोकरा है कि छोकरी है। ये सत्यानाश कर दिया घर का। आता हूं चूल्हे पे पानी रेखा। Wow, you are looking very smart. आज तो कल खुशबू में बैठी रही है। हेलन मुझे से बता रहे तू खूबसूरत लगी रही है। तू आज क्लब में डांस करने तो पूरा क्लब डांस की खुशी में झूमी उठनो। आज क्लब में new year queen आओ आया, हेरो डांस करने के न्यू ईयर कब आओ जिनी ना जा। पर्सन तू झूठे। मैं तो thank you. Helen Helen आज मुंहिंजी तबियत बहु वधारे ख़राब थी रही आहे, घणी घटि मां दवा गिनी अचूं। ओ मूंखे क्लब लाइ मोड़ो थिए थो, ऐं रमजू खे गिनी हलिया वेंदो। रमजू खे गिनी हलियो वेंदो? पर तूं अॼु क्लब नहीं वञे तो नहीं हले। कहिड़ी ॻाल्हि करो था डार्लिंग, क्लब नहीं वञा त ऐं जे दोस्त खे कंपनी केरु ॾिनो? हैं ने वरी अॼु इन्हीअ जी मूड पण ठीक न आहे। को बिल्कुल सही आहे, आज मुझे मूड ठीक ना है अने तू खुश थी। आज तो हेलन के उड़ा क्वीन जो खिताब मिलनो। अने अगर तुझी वधारे तबीयत खराब थी तो असांखे टेलीफोन करी, असां क्लब से हली अचांसीं। Hello Helen. Yes, आज क्वीन बनी क्लब में हेड़ो डांस करनी, हेड़ो डांस करनी, आई जा दोस्त आई जी वाह वाह करना। अरे इन कुड़ो नाले ते ई तो तुझी दिली ख्वाहिश हुई कि तुझी घरवारी क्लब के वातावरण में एड़ो डांस करे कि तुझा दोस्त खुशी जे मारे झूमी उठन अने तुझी वाह वाह थिए। बीमारी जे लीधे बीजी जान निकिरी रही आहे, ऐं खे मुंहिंजी वाह वाह थी आहे, ऐं खे मुंहिंजी ख्वाहिश थी आहे। कहिड़ी ॻाल्हि करो था डार्लिंग, वरुण जे बाद तो आई जी ख्वाहिश पूरी करण जो मौको मिली आहे, मैं आई। हेलन मैं हाँ, असां आज खाओ खेॾा आज क्लब में खेणा, आई के भूख लगे ते रमजू आए। Bye and take care, bye bye. Helen hello, come on. Telephone करी असां अची वेंदा। Helen bye. Helen तोजी फैशन तोखे एकलो छॾी हली वई, तोजी फैशन तोखे एकलो छॾी हली वई सुलेमान, हली वई। मूंखे क्लब लाइ मोड़ो थिए थो, ऐं रमजू खे गिनी हलिया वेंदो। ने हा, ऐं खे भूख लॻे त रमजू आहे। बाय। तोजी फैशन तोखे एकलो छॾी हली वई, तोजी फैशन तोखे एकलो छॾी हली वई सुलेमान, हली वई। तोजी तो दिली ख्वाहिश हुई कि तोजी घरवारी क्लब जे वातावरण में डांस करे अने तोजी दोस्ती में वाह वाह थिए। आज हिननि खे क्वीन जो ख़िताब ॾिनो। राजी थी सोलेमन, राजी थी। ना ना, खिताब ना खपे, ना ना। कीना रंजू, कीना कबाट में दवा जी सीसी पिया है के कमरे में क्रिएट। वो दवाई की सीसी तुम्हारे कमरे में पड़ी है। वो दवा जी सीसी और पीड़ व्यवस्था तो रही। सेठ, जब दवाई तुम पी नहीं सकते तो फिर हल्लू सेठानी को काय को नहीं बोलते तुम? खुद के इतनी निवरास किया है रंजू, वो तो जोसेफ नवे वर्जी खुशियों मनाए भी है। दुखी होने के बदले सेठ तुमको तो खुश होना खपे। तुम पोते तो चाहते थे कि हल्लू सेठानी हल्लू में से हेलन बन के दोस्तों को कंपनी देवे ना क्लब में जावे। माफ करियो सेठ, अपनी सोसाइटी ने मॉडर्न सोसाइटी में ही तो फर्क है। अपनी सोसाइटी की औरतें धनी की खिदमत ना करती आएंगी, ने मॉडर्न सोसाइटी की औरतें ग्राम की खिदमत करती आएंगी। बस कर रंजू, बस कर। दवा जी स्थिति के कमरे में पुकार। भले सेठ, पहुंचा दूंगा। कमरे में पुकार। आज से मैं तेरा मेरा नहीं ना तू मेरी मेरी नहीं। तेरा मेरा प्यार का नाता खत्म, खलास, फिनिश, दी एंड का पाटिया। मेरा वही बात है मेरा, मैंने तेरे को बोला ने आज से तेरा मेरा खत्म है, तू मेरी मेरी नहीं, मैं तेरा मेरा नहीं, बस खलास। ओ मेरा, लेकिन क्या हुआ? देखो ये हम लोग का रिवाज होता, हम प्राय लोगों के साथ डांस किया तो क्या हुआ? क्या हुआ? अरे दिल पे छुरियां चढ़ गई, अरे मेरे जीगर के टुकड़े होने जमीन में पड़ गए। मैंने पोतने की कोशिश करिया तो मेरे हाथ में पाने आए हुए। मैंने सोचा कि मेरा दिल पाने का बन गया है, और उसके बेरी तो ऐसा नाचती थी कि जैसे तेरा खुद का भाईड़ा ना हो। जो मुझे खबर होती कि तुम्हें ऐसी हरकत ना करने की, तेरे मेरी पार्टी में ना आवत तो मेरे को मिल जाएगा, तो मैं इसकी बॉडी घूस नाखूंगा। No no no, I am sorry मेरा। वरी पाछा मेरा ये जाने तेरा मेरा प्यार का नाता खत्म, खलास, दी एंड का पाटिया। और मेरा तो हमको माफ कर दो, हम समझता कि जो आदमी सच्ची मोहब्बत करता वो ये बात बर्दाश्त नहीं कर सकता, मगर क्या करे, हम लोग का रिवाज के वास्ते मजबूर होता। अरे तेल लेने क्या तेरा ऐसा रिवाज जिसमें घर का मानस भूखा रहे अने गांव के मानस चेसड़े करे। देख, लव करना तो एक मानस ही कर, ये होलसेल वाला लव अपने को नहीं पोसाता आएगा। ओके मेरा, ओके, अब तुम जैसा बोलेगा हम वैसा करेगा। तुम बोलेगा ये सोसाइटी छोड़ दो, हम ये दुनिया छोड़ देगा। नहीं नहीं, दुनिया मत छोड़ो, दुनिया छोड़ेगा तो हम रंडवा हो जाएगा। एक काम करो, जब तुम ये सच्चा बोलता है हमारे को। यस यस, अब हम तुम्हें कभी नाराज नहीं करेगा। नहीं करेगा तुम, सोच ले, समझ ले, घुमरी तो नहीं खाई ना पाची? नहीं नहीं, नहीं खाएगा ना तो देख सोच लेना, हमारे यहाँ तेरे को ढींढे उलारने को नहीं मिलेंगे। हाँ, ऐसे कपड़े पहनने को नहीं मिलेंगे, आभा पहनना पड़ेगा, आभा आभा गाफे जैसा ये गाफे उतारना, आभा पहन, समझ गई? और उठना उठना पड़ेगा, उठना। और तुम ये ऊंची होकर चलती हो ना, यूं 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 चलती हो ना, ये भी खत्म। वो सारे लकड़ियां मैं नीचे से काट डालूंगा, खड़ा में पहनाऊंगा, खड़ा में, और बुर्का पहनाऊंगा तुझे, बुर्का, समझ गई तुम? ओ मेरा, हम बुर्का पहन के कैसा लगेगा? ऐसा लगेगा black moon in white बादल। ओ मेरा, हमको शर्म आता। हाय शर्म की पुछड़ी, शर्म आई भी तुझे, शर्म की पुछड़ी। बंद मेरी मेरे मन की कुरान के झिए पर बंद मेरी गान हो, बंद मेरी मेरे मन की कुरान के झिए पर तेरे ना तेरे मान बंद मेरी गान हो, बंद मेरी। जीवन में प्यार बंद मेरे जीवन की बंद मेरी बंद मेरी मेरे मन की रान के जिए पर मेरे बिना मेरे रान बंद मेरी रान बंद मेरी। बंद मेरी रान हो, बंद मेरी मेरे मन की पुराण के जिए पर तेरे बिना तेरे रान बंद मेरी रान हो, बंद मेरी मेरे मन की पुराण के जिए पर तेरे बिना तेरे रान बहुत मजा हो गई मानती झूला झूलने में। नहीं ऐसे ही हम लोग खेलते थे ना, बड़ा गया लो लश्कर आ गया, मौसम चेंज कर। जी जी करो वो है करो वो काय नहीं, मोहब्बत होती थी। मोहब्बत? हाँ। पूरा मतलब? अरे मतलब मेरा ये है कि बारदान भटका गया तो बिस्मिल्लाह बोलना ही था। पूरा मतलब तू ब्याह करने? हाँ। शर्म कर, वो क्रिश्चियन तू मुसलमान आए ना ब्याह बनना नहीं। अरे कैसी बात करते हो तुम, इसको मेरी में से मरियम ना बना दूं तो मेरा नाम भी रमजू रिखड़ू नहीं रमजू रिखड़ू। हाँ आप रोप सी प्यार करने वाले, काठियावाड़ी पानी है, काठियावाड़ी पानी। तू काठियावाड़ी पानी नहीं है, तू काठियावाड़ी गारो ही है। आप बायड़ा बायड़ा काठियावाड़ी बायड़ा चलो रोप सी प्यार करते हैं और तुम्हारे तरह नहीं करते हैं प्यार। इल्लू इल्लू पिल्लू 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 मिलू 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 I love you उलू ये नहीं करते हैं, रोप सी प्यार करते हैं काठियावाड़ी बायड़ा काठियावाड़ी बायड़ा। एक गांव ने दो खाड़े, आना हो तो आवे ना कर तेल लेने जावे। क्या समझे? तेल भी नहीं लिया है, तेल की लो तेल का ड्रामा हो गया। पोते के देनार क्या डामर जा गरम कौन है, किसका छोकरा है ये? खबर नहीं किन जो है। आम जो पेड़ा घर में जो है तो वह भूली गए कितना भी जो पेड़ा है तेरा पे ऐसा सड़ेले पे को कौन रखेगा? मामूली माड़ू नहीं तेल ई बवजी माड़ू आई तो काल ने छत मते सुतो वो इनके नारी ने 2-15 कागला जमा थी गया चून में असानो डाडो गुजरी वियो कान का बचा ना ना ई काल अंगोरी रियो वो ना उड़ा तबारा पाइप से पानी निकली रियो वो जो छोकरा बोतलू गिरी ने उठावा को आ तुम क्यों बोले काले रंग की साई मिलेगी। मामूली मालू नहीं वो अमीर मालू है पोते जा बैंक की निंजा। क्या bank? UGL UBL हो तो UGL आई की United gutter limited. Ramju Ramju हाँ से गायवा आता हूँ मैं जो पेबर कह दो जाता हूँ तेरा पेबर रखना जाता हूँ। तू कारो कारो ने छोकरी धोरी पसंद करे। भाई धोरी पसंद इसलिए करी मेरे को, इसने मेरे को पसंद कर रहा है। कोई अंधी है? अंधी नहीं है, वो समझदार है, इसलिए पसंद करा मेरे को तो इसको नजर ना लग जावे कि मैं नजर बटता हूँ। ये जब बाहर निकलती है ना तो मैं यूं करके यूं टीला कर देता हूँ। अच्छा तैयार करीने मोकले ते के तोजी धी के नजर ना लगे। निकाल माशाअल्लाह। हां मोए भेड़ा उभारन ते केड़ो लगे तो कैसा? जम्मू कश्मीर। इधर पर जम्मू कश्मीर ने बांग्लादेश। उबोरे जय वीर हनुमान। हनुमान की पूछड़ी नहीं है। जय वीर हनुमान। रात को 8 बजे के बाद जी हॉरर शो। चल ब्याह करे रिया है, ई ब्याह करे रियो आइन से समझ में नहीं आई ब्याह करे रियली। हां अने को प्रोग्राम है मुझे पेट में गुलूड़िया बोलन। ना ना भूखसी। हां मुझे पेट में भी भूखसी गुलूड़िया बोली रिया नहीं यार। गुलूड़िया नहीं बोलना तू बोले थे। तो कौन आया है? हेलो कमान जोड़ी जोड़ी हेलो जोड़ी जोड़ी कमान भूख कमरे में भूख लगी है। यस जोड़ी जोड़ी अरे विंद्रे कार्या पोते दी शिकल खिलता जरा खिलता एड़ो लगे तो कोयले जी कान में हीरा चमकंदा। पहले यानी गेडा वाण गेडा वाण तो पोते कदा ना कदी खूबसूरत है तो जे जड़ी बाहरी होती खजा मार्केट में चलो कड़ी छोला बेचती। अल्लाह अरे अरे डूंगरी डूंगरी मुंगरी ना चमाट मारी ना माफी मंगी दिनोस मैं तो रोने जरा मुंह है तो जो ना मैं शिकल ना तो जी ना तेरी कोई भेड़बा काला काला खुदा के मजो आए आए जरे पैदा थिया तो को तिड़को वधारे वो। अच्छा असांजो तिड़को वधारे वो तू जॾहिं पैदा थी तो तरबूज जी मौसम भी। अरे मुझे तो जो मुंह में कह दी को बच्चे जी स्कूल जी फीस माफ करानी है। माशाल्लाह तो जो मुंह नारिया एतिरो वॾो खोल तो। हां बंद कर। माशाल्लाह लांडी जो फाटक बंद थी वियो आहे। तो जो मुंह खोल। हां लियारी नदी। हां हेलो बेनो जोड़ी जोड़ी ना ना तो जे पासे लड़ने मरी विनो पछी किदा से रिनो तो जो मुंह में कह दे जोड़िया बाजार की नहीं विनो ही करीने चावल चेक करनो नौकवारो मुंह ने घूमे तो माशाल्लाह तो जो मुंह भी मिके दी को उल्ली समझी ने पैसा जमा करनो। हेलो पैसा जमा करने निकालने की सवार की पहली फ्लाइट सी। फर्ज कर। अगर फ्लाइट कैंसल थी we पछी कैंसल थी नहीं सकनी का दुकाने ते जमाल गोटे की पूड़ी की मिलन थी हूं अने नाथे इधर इते कोई शामी कबाब रखी ने भूली वियो आहे। ए भूखले जे पेट जा शामी कबाबू जी याद अचनी आहे लोगों के। राजा मां तो ना विच में से ही लगे तो इन जो गोठल निकरी रियो आहे। तो जो मुंह नारी है माशाअल्लाह जाने 2 महीने जे बच्चे जो पेट होई तो अले डासे अले जोड़ी जोड़ी बिल्ली। हाँ हलने हल जरूरी है कि अपने एनिमल्स को, जानवरों को प्यार करें और There are many values that you pass on to the next generation. Al-Karam is one of them. आप बहुत मजा आया। अच्छा, वहीं पर लगाते हैं, हमला लगाया था। There are many values that you pass on to the next generation. Al-Karam is one of them. बाबा, जब आप ठीक हो जाएंगे तो आप मेरे साथ फिर से क्रिकेट खेलेंगे ना? There are many values that you pass on to the next generation. Al-Karam is one of them. Pure as a legend. Supercot from Al-Karam. खबर कर आज से। Hello hello हाँ जी, माफ करना wrong number. पोते करी आने तो रोंग नंबर। Hello hello हाँ जी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम FMW 11। खुदा हाफिज। तो जो पे रिक्शे में भी नहीं जो खुदा हाफिज करे थे। हेलो हेलो हाँ जी, आपका नंबर क्या है? हमारा हाँ 235077। अच्छा, आप फोन रखें, मैं दोबारा करता हूँ। हेलो हेलो हाँ जी, हाँ बात सुन रहे हैं आप? हैं? मेरी बात सुन रहे हैं आप? हाँ। जरा मुंह करीब लाइए। क्यों? मैंने थूकना है। तुम्हारे बाप की चिलमची है क्या? अरे बता ना तो क्या बता। हेलो हेलो हाँ, केर बोली रही हो आई? तो जो पे बोली रही हो आई। अरे केर आई? हाँ बोला तो। पूरा नाम है? सिल्लू वाइलो। अरे फोन रखा हम कमरे सीट करी दियो यहाँ। अरे को स्कूल वाले जो टेलीफोन है एतरी कमल। हेलो हेलो। हाँ जी। आपके घर में टेलीफोन है? जी। आपके घर में टेलीफोन है? नहीं, मैं तावड़ी बाजे से बात कर रहा हूँ। ये टेलीफोन नहीं है तो क्या है? यार आप ये बताएं आपके घर में टेलीफोन है? भाई पता नहीं है, कोई ऐसी चीज है जो मेरे कान और मुंह पे लगी हुई है, इसको तुम लोग क्या बोलते हो? आप मजाक ना करें, ये बताएं टेलीफोन है आपके घर में? अबे है तो बात कर रहा हूँ। नहीं बताएं टेलीफोन है आपके यहाँ? पूछता हूँ, तू टेलीफोन है ना? हाँ भाई बोलता है टेलीफोन है। अच्छा नंबर क्या है आपका? 203455 वाला भूली गई। यार मैं इस नंबर पर फोन करता हूँ, कोई उठाता क्यों नहीं? यहाँ सब टुंडे रहते हैं, जाओ। दिमाग खराब थी रहा है, फोन नंबर अच्छी रहा है। तो ऊपर तो जो पेजो फोन है, ये टेलीफोन सही है, ऊपर नु तो हाथ में रंग छड़नु। हेलो hello. हाँ हेलो। हाँ जी। हेलो। हाँ hello. Hello. हाँ हिल तो रहा हूँ। बालू हिल रहा है। दंड करो करे थे। दंड की क्या बात है? किराए में फिल्म की टिकट बुक कराने का किया था। के सिनेमा में? कैपरी में। की फिल्म लगी है? काला पतरा। काला पतरा की फिल्म नहीं देख तो समझ में नहीं आया तुम्हारे ना? मैं समझाता तुमको। एक खूबसूरत औरत होती है, आडे पड़खे यूं पड़ी होती है, झटके यूं लटकते होते हैं और आंखों में मिजे डायला होता है। मिजे डायला होता है? हाँ। आंजन। हाँ। करो तर्जुमो करिए तू काला पतरा जो ए कलो पतरा है। वो तुम्हारी जबान में कहते होंगे, हमारी जबान में काला पतरा कहते हैं। टिकट दे। नहीं तुमको देने की नहीं है। टिकट दे। लो। ये वाले शो जी है। रात वाले शो की है। 6 बजे वाले शो की। इता लात शो जी आखिरी शो जी। मेरी टिकट है, मुझे को दे दो। तो जी टिकट तू किने बेड़े फिल्म नार में? मैं मेरी के साथ जाऊंगा फिल्म देखने, सरवा नवा वारा से ने तो मेरी के साथ जाके फिल्म देखूंगा, बड़े टेसड़े होंगे हमारे। शर्म कर मेरी बेड़े फिल्म नार में। तो मुझे भागे खबर पीवी पछी। नहीं उसको खबर नहीं पड़ेगी। तो मैं तो फिल्म देखने ना खोने वाली सीटें मैंने बुक कराई है। अच्छा। जब हम दो जने बैठे होंगे ना, फिल्म स्टार्ट होगी, अंधारा होएगा तो अंधारे में मैं मिक्स हो जाऊंगा, लोग देखेंगे खोना खाली पड़ा आएगा। तो अंधारे में मिक्स थी ने मेरी बराबर में बैठी हुई तो वाली सीट एड़ी लगनी जाने खाली है। खाली, हाँ एकदम खाली। अगर मेरी जो बा मेरी के गोतल्ला करीने आव्यो ने तो वारी सीट ते वही रहो पछी तो खुद उठ के भागेगा, मेरा क्या है? तू मेरी के गिनी ने मिने ते। हाँ। उड़ा मुझो पैदा की रोड की तो आई। अच्छा। तो मुझो नाम गिनी। अच्छा वो मेरा साथ देगा। तो जो नहीं दिया मेरी जो साथ दीनू। मेरे काका को साथ देगा भाई। मैं मुझे लाकड़ी फर्स्ट क्लास चाह गिनी आज। कैसी चाह लाऊं? पतीली रख। हाँ, रखी। अंदर 7 अप बीच। पची गिराए वाटर बीच। पची खीर बीच। पची खंड बीच। पत्ती ना हो तो पोते में तो ही करी नहीं बीजी जाए। ये वो गुलाब हो जाएंगे, वो तेज पत्ती ही है। चाय बनाना नहीं मेरे कमरे में। तो चाय पीने तुमको कॉकटेल पीना है, कुछ समझ में नहीं आता। वो दीदी मर्जी आओ पिया। बकवास ना कर। नहीं करता हूँ मैं। असल जो शीशो है। शीशा तुम्हारा नहीं है, कांच का बनेला है। तो कांच भी आसान जो है। कांच मेरे बाप तेरे से कौन मगजमारी करे, आखा पाकिस्तान तुम्हारा है भाई। ये जो भाईड़ा पे भाईड़े का पेट का नहीं, कौन मगजमारी करे। असान जो पाकिस्तान है, तू तो जा वेस्ट इंडीज में। हाँ तो कारो मिनू का बच्चा कौन है? जो जो घर में घुसूं था ने कागड़े के नारी ने ताज्जुब किए तो। हाँ हाँ, टिकट के लिए क्या हाल है? वाकई कोई इनके नारी ने पराठा बनाई हूँ। मेरे को कैसा लगा मालूम है? ऐसा लगता मैंने मेरी भाईड़ी का हाथ पकड़ा है। क्या कहते हो? टिकट किधर? टिकट देता हूँ, एक मिनट। रोकियो देता हूँ। Helen, good news. Film की टिकट अच्छी भी है। हाणे ये बताड़ो कि पा क्लब में खेनासी या कोई होटल में? मूड ना है प्लीज। हाँ जोजी प्लीज पिक्चर जो प्रोग्राम कैंसिल। अच्छा गाड़ी करी रही तू बोई है तो क्या करूँ? हाँ अंदर ऐसा बोलो मेरे को झटका दोगे जब मैं घर अंदर जाऊंगा। हाँ I am so tired. खुली लगी ना मूड नहीं। अच्छा समझी वियो। यानी मूड ठीक करण जो तरीको मुझे क्या है? Willie, Julie, Samson, Rosie, Maria, बाजू बाजू जरूरी है। बेटा मम्मी जो है मूड ऑफ है, मूड ठीक करला करीने आए लोग जे सामे नचो गाओ अने खुशियों मनायो। हाँ अंदर करोड़पति रमीरिया वहाँ में क्या बरकी गिरिया। करोड़पति रमीरिया में 1500 में जमशेद रोड हारी गई। 1500 में जमशेद रोड के दीदी ने। ए तू को लूडो न तो रमे? हाँ लूडो नहीं रमनो को मुंहिंजी गोटी सब मथे अची वञे थी। सब मथे नथी अचे तो जे मथे अचे थी नीचे उतरी सब मथे। अच्छा बेटा अपनी B good news है ब्रो। अच्छा असां क्लब में विया हुआसीं मम्मी जे साथ आई जी उॾा मुल्क जो नामवर गुलकार डांडिया रास जो करे तो जिम्मी, उनसे मुलाकात थी। उनके आंखियों के असांजे घरे अचो गाओ गाओ असां मिली ने बधा डांडिया करनासीं। डांडिया रास थी? डांडिया रास थी। हाँ कोई कोई जे हथ मथे डांडियो ना मारे को आ मारनो। आंगड़ी तोड़ी विझने असांजी तोड़न दादा की ना। अच्छा अच्छा बेटा आई किथे लोग है आई किथे बेटा 12 दरवाजे के जिमी ना आप बरके जो जिमी के बरके एक हेलो हर जिमी के बरके जिमी को बुला के लाओ। ए जिमी के बरकल लाइव ने तो नारी ने जिमी इनके नारी ने थड़की उन्नु ना बेटा ना जिमी आवियो गलूड़िए के बच्चे हैं। किन्या बचाई? गलूड़िए का बच्चा चोई तो अकड़ो तो ई पोते जा बच्चा संभाले न तो। बेटा जिम्मी मारू जो नाम आए टुकड़ो समझिए। आपका बेटा? मैं गुलूकार बेटा गुलूकार। हाँ जिम्मी अचना गावो काना ने पा मिली ने डांडिया रास करना। आचो आचो अरे आचो जिम्मी अरे माशाअल्लाह। बेटा जा यहाँ आ जाओ। आता हूँ मैं। एक कुरो करे चाहिए कुरो करी रही। हाँ उड़ा कमरे में गिनी भाई ये गुलूकार ही गुलूकार गावो गाना गावो गाना बेटा ये गावो खाना। हाँ खाओ खाना। ए डांडिया के लिए लाता हूँ। ई बेंजामिन सिस्टर भी ना। हाँ इंजी अकड़ी बहन भा बनी हुई है। हेलो हेलो मेहमान इन पांजा। हाँ आई आई दिलीपा दादा इन्हें के कर ले जो इन्हें बाटी रही है डांडिया आपस ए अंकल इनके क्या डंडी उड़ी नहीं है बेटा इनके डांडिया चूटा तो जो करो मतलब है वडा वाला बम्बू भी नहीं है क्या आकड़े जड़ी रे ई भी है रंग। हेलो हेलो अरे अरे गाल सुनो। हाँ जिम्मी साहब से दरख्वास्त करा तो जिम्मी भाई असा जो ऊ गीत छेड़ो कि जिनके गान जे बाद असा के लगे कि मेरी पाचा सा मिली ने पोते जे गीत जे मथे धमाल करी रही है। धमाल करे उन आओ छुरी गिनी अच्छा। अरे बेटा तू तो भाई खाली करे थे धमाल जो मतलब खुश थियो। सही है गुड जी। मारा नंद झिना लाल मुरली क्या रे वगाड़े। हमारा नंद झिना लाल मुरली क्या रे वगाड़े। अरे खम्मा मारा हे खम्मा मारा नंद झिना लाल मुरली क्या रे वगाड़े। हमारा नयन भवन मां। ओरे सूती ती मारा शयन भवन मां। सावरियो मुरली नो राग मुरली प्यारी वगाड़ी। अरे खमा मारा नंद जी ना लाल मुरली क्यारे वगाड़ी। પાંદડાની મશે જીવન જોવાને।